ले, कूड़ा तो फेंक आई, इब नहा लूं। आह! ए भगवान, इतना गर्म पाणी तो राख्या है। रजनी है, ए बहू। हाँ माँ। आए, के चाहवै तू? मारणा चाहवै के? के बात होगी माँ? मेरा हाथ फूक गया, क्यां तै धरया इतना गर्म पाणी? माँ, यो तन्ने इसमें हाथ क्यां तै दिया है? जाणबूझ के करे तू ये काम है। ना, ना। देखिए, हाथ जल गया मेरा। के चाहवै भाभी, तू नू बता दे, इस घर में कोडे पे शांति रहण देगी कि नहीं? खटक रही है के मेरी माँ तेरी आंख्यां में? जीजी। इस घर तै काढणा चाहती हो तो वो बता दे। 24 घंटे इसा काम करेगी, चिल्लाए बिना तो रहा ए ना जा। ना जीजी, इसी बात ना है। यो गरम पाणी रख्या ही था बस मन्ने, ठंडा पाणी रलाऊं थी, एकदम ते माँ आ गई। झूठी, इतना झूठ क्यां तै बोलण लाग रही है? या बाल्टी उरे नुए धरी थी, ठंडा पाणी तो कोनी उरे। ना, जै तन्ने आड़ै बाल्टी धर भी दी थी, तो कम तै कम मुंह माथा फूक देती कि माँ आड़ै बाल्टी धरी है ताते पाणी की, सीळा रला लिए उसमें, पर गुग्गी बोलै तो किमे। जीजी, थारे भाई ने आवाज लगा ली थी, उन्हें पार्टी में जाणा है ना आज, तो इस करके मैं तैयार हो। हाँ, पार्टी में जाण खातर तैयार होण लाग रही थी। या बूढ़ी चाहे बेशक मर जाओ, तन्ने उसका कोई मतलब कोनी। अर इतनी महंगी साड़ी आई कित तै तेरे धोरै, हैं? कित जागी सिंगर के? उन्होंने दी थी माँ ला के। दी थी ला के ने। कदे नू भी कह दिया करे, खर्चे कम कर ल्यो जी, घर कान्या भी देख ल्यो जी, हैं? या क्यां ने कह दे, इसने तो शौक पूरे करने अपने, अपने घर ने तो किमे देख्या कोनी, सारे किमे उरे करेगी, हाँ? दिखा कितना जळ्या है। घणा ए जल गया, इसने के बेरा? नू भी कोनी अक ले ताता पाणी में हाथ दिया है तो कम तै कम तेल फूक दे इसपे, खड़ी है आड़ै चुपचाप। क्यां ने फूक दे, जिसके लागे वो ए जाणे। लागा लगाई हो रही है माँ, इसका हाथ पकड़ और इस बाल्टी में दे। आ तू, आ उरे कानी, ले। माँ, माँ, ले, ले। माँ ना, आ! हाँ। तेरे लगे, जळ्या करे। आ दिया को बेरा, किसा दर्द हो है। डंकणी तू, खून पी राख्या म्हारा। बस वे भी बावली भी आ। जा, जा कर दिखा दे मेरे भाई ने। अब तेरी माँ ने हाथ दे दिया ताते बाल्टी पाणी में। चली जा पार्टी में, सिंगर कने। खातर तो इस धोरै टाइम सै। लिकड़ ले भी। बेलखणी। इसकी गेल्यां तो इसा ही करया करे। आजा, तेल लगाऊं तेरे इस हाथ पे। तेल के कसूता ही फूक गया। जा वो कोलगेट लेके आओ। उरे, या पड़ी है, लगा दे। मैं तो नू कहूँ, या मर जा ने तो सही, पिंडा छूट जा अपणा। वो पेंडा छूटे ना, या मार के मरेगी हमने, ठीक सै। बस, डॉक्टर कै जाणा पड़ेगा। छोड़। चलो, बढ़िया, तैयार तो हो ली कम तै कम। के बात, के हो गया? कुछ नहीं, वो वैसे ही बस। के वैसे ही? गरम दूध करूँ थी तो पतीला हाथ पे तिसल गया और हाथ पे। परे नै हो पहले तो माड़ी। अर नू बता मन्ने, इस टाइम गरम दूध का के करेगी भाई तू? गरम दूध करे थी। सुबह का दूध काढ़ कर लावे है ना माँ, तो इसलिए गरम करूँ थी उसने। फिर आंख मिच रही थी तेरी, हैं? नींदां में गरम करे थी। ध्यान तै करया कर ये काम तो यार, कम तै कम। हाथ दिखाइए कितना जलया है। अरे कितना ना जला, बिना बात के टेंशन लिए जाओ मेरी, मैं ठीक सूं। और तम चले जाओ पार्टी में, मेरी टाल कर दो। तो बावली बात क्यों करण लाग रही है? टेंशन ना लिया करो, मैं ठीक सूं। चार पांच और ले तेरे खातर टेंशन लेण खातर। एक नौकर टेंशन वाला राख लिए और एक राख लिए तेरा हाथ पे, मालिश करवा दूंगा, दिखा दे कितनी की लाग रही है। देख, छाले और हो गया हाथ में। तो क्या बात होगी, किते ना मरदी मैं, थारी छाती पे ही मूंग दलूंगी मैं, टेंशन ना लो मेरी। ये तो बोल ढंग तै ले कम तै कम, शकल सोहनी बन, बात तो सोहनी कर ले। क्या करूं, जिसी शकल राम जी ने बना के भेजी है, इब इसी रहेगी या तो। जे तुमने ढंग की चाहिए थी तो अपने घर का तो बोल देंदे, बढ़िया लड़की के लिए ब्याह कर देंदे थारा। मजाक करा था हमने, ये इतनी सीरियस लेगी बात ने, बढ़िया लड़की के लिए ब्याह कर देते थारा। बांदरी सी खड़ी होके, और जो थोड़ा बहुत रह रहा हो ना किमे सामान सुमान लेना, परस परस ठा ले और चल। मैं नहीं जा रही स्याणा, मेरा मन नहीं है बिल्कुल भी। तो यार बावली बात क्यों करण लाग रही है? जब मैं नू कहण लाग रहा कि चालना है तो इसमें मन मन के करेगा बता, खड़ी हो चल। अच्छा, मैं वहां जाऊंगी, बड़े बड़े आदमी आवेंगे और वे क्या देखेंगे कि देख इसकी वाइफ के हाथ पे छाले पड़ रहे। तो वे गोबर खावैं हैं, उन्नै नू कोनी बेरा ले जल गया हाथ, दिखे कोनी उन्नै जल्या होड़ा? हाथ छाले पड़ रहे हैं, उल्टी बात करण लाग रही। ना ना, मैं कोन जाऊं, थारी बेइज्जती होवे और मन्नै अच्छा कोन लागे फिर। आप चले जाओ, जो कपड़े वगैरह चाहिए मैं देऊं हूं निकाल के। मेरी ढंग तै बेइज्जती तो नहीं होगी, जब सब आवैंगे उठै कपल में अर मैं जाऊंगा अकेला मुस्टंडा। जाण दे बेरा के ताने मारैंगे, के बात है, भाभी नै बिल्लण मार दी के, अकेला आण लाग रहा है। ए बावला, तन्नै तो चांस मिलेगा नई नई बहू देखण का और नई नई लड़कियां पर चांस मारण का। और कुछ? मेरी जिंदगी में तू है ना, बहुत है मन्नै, ठीक है? इसा ही कुछ होता ना तो ब्याह तै पहले भी घणी होती मेरी, और ब्याह के बाद भी घणी होंदी। पर भगवान नै जो एक दे दी ना, उस्से गैल खुश रहूंगा मैं। और मैं तो भगवान तै या दुआ करूँ, अगले सात जन्म में मेरा खून पीण खातर तन्नै ही भेज दे। मतलब मैं थारा खून पीऊँ हूँ? मतलब यार, ये कहने की बात है। ये बेशक हाथ मेरा जल रहा हो, लेकिन इस तौलिए तै मैं गला दबा सकूँ हूँ थारा। कोई नहीं बेटा, दबा दे तू, यो भी मैं हंसते हंसते ओढ़ लूंगा, कोई दिक्कत कोनी। खड़ा हो ले यार, प्लीज रिक्वेस्ट करूँ हूँ, मतना मेरी इज्जती सी करे, मतना मन्नै बुलवावे, फिर मैं गुस्सा होऊंगा, गुस्सा आया बाद फिर मैं करड़ा करड़ा देखूंगा। और जे मैं गुस्सा होऊंगी, फिर तुम चुप होके यहाँ तै जाओगे, फिर बाद में नू कहोगे कि मैडम जी जो आप कहोगे मन्नै वो मंजूर है, तो आप चुपचाप यहाँ से उठ कर चले जाओ महाराज जी। देखो, आपनै एक चीज का बेरा ना है, मैं हर चीज में आपकी सुन लूँ, लेकिन जब मेरी ऑफिस की पार्टी होवै है, मेरा ऑफिस का कोई भी काम होवै है, जठै सबकी वाइफ आवै हैं, उठै मैं मेरी वाइफ नै जरूर लेके जाऊंगा, क्योंकि उठै मेरी इज्जत डाउन नहीं होती, मेरी इज्जत बढ़ाया करे। ध्यान रखिए बात, अभी खड़ी हो ले, नहीं तो ऐसा मारूंगा तेरे नासा पे घुस घुमा के। चल, आ जा, इसमें पट्टी करवा दूंगा, रास्ता में फिर दिखे कोनी गा। के सोच के ल्याई थी तू इसनै, नू बता दे। ए, मन्नै के बेरा था, इसे कर्म करेगी या। दिमाग खराब कर दिया। ये सै ना तेरा चाचा, इसनै रिश्ता करवाया था, वो तो ऊँ भी फूकै है म्हारे तै। चाचा नै तो सही बंटाधार करवा रख्या घर का। अब क्यों, नू बेरा है, तेरह ताली घर में आ जाएगी अर इनके तो बारह बाट आप हो जाएंगे, मेहनत करण की जरूरत तो ना पड़े। के करूं, मेरा दिमाग काम ना करया उस टाइम। मखा ले अपना घर बार के ही सोचे है, कोई बात ना, बढ़िया रिश्ता करवावे है। इसने तो कती ये दिन में तारे दिखा दिए मेरे ते। दिन में तारे दिखाण की माँ इसी बात सै, इसने टांगे राख्या कर, ठीक है? 24 घंटे तो काम करवा इस पे, बैठण बैठी दिख जा ना, जब भाई पूछ ले काम होया कि नहीं होया। या तो को दिन में तेरे धक्के मारती दिखेगी मन्ने। ए, मैं तो नुए राखूं हूँ, पर इसके जू तक ना रेंगे। हाँ, तो फपेड़ दिया कर फेर इसने, हाथ ना दे राखे भगवान ने तेरे। वो तो बड़ी शिक्षा दे जाओगी माँ मन्ने। हाँ, बस या ही कमी रह रही है। इब देखिए, डंडा ठाऊंगी, और जे किमे काम नहीं करा ढंग तै, फिर देखिए, या ही कमी रह गई थी। इब देखिए तू, डंडा ही ठाऊंगी, जे किमे काम नहीं करा ना, फिर ले इसने खींच के मैं। ओ भाभी का चमचा, कदे माँ ने और भाण ने भी पूछ लिया कर, भाभी भाभी लगाई राखे। माँ, और तो सारी बात ठीक सै, फिर थम कुकर मीटिंग बिठा रहे हो? ले, इसने तो हम माँ बेटी भी सुहांदे कोनी। के बात भाई, बैठ कोनी सकते हम दोनों कट्ठे, अपने दुख सुख की बतला कोनी सकते। निशा, एक बात बता, तू ब्याह दी थी अपना घर संभाल ले, ले तीसरे दिन बैठी रह अड़े। के बात? तेरा घर सै। हाँ। तेरा घर वो सही बे। तेरे की दिक्कत हो रही है? मेरी माँ के घर ना आऊं? थारे राज में तो तुम मन्ने बुलाओ भी कोनी। भाई, जब तक मैं बैठी हूँ ना, छोरी आवेगी। छोड़ो थम उन बातां ने, बता दो मेरी भाभी कड़े है। हो हो, इसने तो इसकी भाभी बता दो। देखी तेरी लाडली भाभी ने के कर रखा आज माँ गेला। के कर दिया? देख, फूक दिया ताते हाथ फूक गया। फिर पहला देख ले ताता सै अक सीला, उसने जाग रे फूक्या होगा। उससे ना फूक्या सै, वा तो चाहवे नू थी कि मैं मर जाऊं, पर मरूं कोनी इतनी तावळ मैं। मेरा नु तो मने सीतावली ना मरे। के हो गया? कम बोल्या कर, नु कहवे है, बेरा आई सीतावली ना मरे तू। तू है ना ये लीकड़े फूकने छोड़ दे छोरी। कही नहीं तो नहीं भाई। मैं क्यों कहूँ था? देख ले, माँ हंसे है, कही है इसने। हाँ, अब इसकी भाभी का असर हो रहा है इस पे। बेशरम किते का। एक बात बताओ मन्ने, नू बता दो मेरी भाभी कड़े सै। पड़ी होगी कमरा में, किमे काम धंधा तो करे कोनी वा। अरे ना, तेरी भाभी के हम पूछड़ के बंध रहे हैं जो तन्ने बता दे। अक धागा बांध रखा उसका, किंघे जा रही होगी वा घिसड़ती घिसड़ती। कौन सी खीर खुआ दी उसने तेरे ते, जो उससे के बारे में पूछता रहे है, म्हारी जात भी ना पूछे तू। के लेकर आया इस बैग में? थारे काम की चीज कोनी इसमें। तो किसके काम की चीज है? मैं भाभी खातर ले आया हूँ। छोरी, बैग पाट जाएगा। बैग छोड़। आ रे। तन्ने वाह-वाह दिखे, इसा के घोल के पिया दिया उसने, हम ना दिखते जो। दे यो बैग, मैं न्यू कहूँ बैग। दिखावे भी कोनी। बन गया काम भाई, या कुकरे ना छोड़ दे सारा। के बता भाई। देख माँ सूट। आ रे। ये सूट तो मैं लेऊँ। तन्ने उसकी चिंता है, मेरी कोनी, हैं? माँ, वा मेरा सारा ध्यान राखे सै, रोटी, सब्जी, नहाणा धोणा, खाणा पीणा, सारी चीजां ध्यान राखे सै। वा तो इब आई सै, उस तै पहले किसने ध्यान करा था? ए माँ, रहण दे। पड़ोसियां ने। रुक जा, तेरे राज में रूखी रोटी खाई सै, ठीक सै भाई, बिना चोपड़ी। ए भगवान। अरे कुत्ता आदमी, कम तै कम न्यू सोच ले, तेरी माँ है या, पैदा कर रखा तू इसने। सारा देश पैदा करे है। में पड़ी रहा करती, तन्ने सूखे में सुआ के ने, सारे एहसान भूल गया। सब किमे भूल गया यो। के बड़ा काम कर दिया, सारा देश जामे सै अपने औलाद, इन न्यारे जामे सै, अखबार में आई होगी। आई और तन्ने इतनी पसंद आ गई। देख छोरी। पाछा भाभी है, भाभी, भाभी, देख, भाभी। भाभी ने कह दी। छोड़ दूंगी इसने। माँ, इसने भेज दे, ठीक रहेगी। क्यों भेज दे? ठीक सै, इसे काबू के हो तुम? अच्छा निशा, एक बात बता, नीने देख किधर है? एक मिनट, एक मिनट देखिए, स्याणी बेबे कोनी? देख। एक कुत्ता सा, देख ले, भाज गया भाभी का चमचा। जय हो भोलेनाथ। और ये जूते? भाभी, सॉरी, तू और ना जा फिर। यो हाथ के लाया भाभी? किम्मे ना लाग रहा। भाभी, तू मन्ने बता दे के लाग रहा है? अरे किम्मे कोनी लाग रहा बावला, तेरे लिए सरप्राइज है इसमें। मेरा खातर सरप्राइज? इसा के हो गया? कड़े तै ले? मैं कड़े तै लांदी, तेरा भाई लेके आया है। अब तू तो गण। मन्ने कोनी सी। क्यों? ना। क्या बात होगी, नाराज है? आज तो उसने दे दिया फोन, दो दिन रखने देगा, तीसरा दिन फिर न्यू कह मेरा फोन उल्टा दे दे। अरे बावला, नया फोन लेके आया है तेरे वास्ते। भाभी। क्या है, जब कह दिया इसमें कि फोन था। ना, किमे न किमे लुकावे है, के बात, बात बता दे। किमे बात कोनी। और तू एक बात बता, किमे खाया पिया भी है या नहीं? मैं पाछे खा लूंगा, पहले न्यू बता। भाभी, तन्ने मेरी कसम लागे है। अमीन, तू मुझे बात बात पर कसम ना दिया कर। तो हाथ दिखा दे मन्ने। भाभी, तेरा हाथ बढ़ रहा है। अर तू मन्ने न्यू कह इस हाथ में फोन था। क्यां तै लुकावे थी या बात? अरे बावला, इसमें लुकाने वाली के बात सै? घर में छोटी मोटी चोट तो लगदी रहा करे। कोई बात नहीं, एक दो दिन में ठीक हो जाएगी। भाभी, या बात तो तेरी मान गया मैं, एक दो दिन में ठीक हो जाएगी। पर मन्ने न्यू बता दे, यो हाथ जलाया किसने? किसे ने कोनी जलाया, वो मेरे हाथ पर पानी गिर गया था अपने आप ही। बहुत बढ़िया भाभी, कोई बात लुकानी तेरे तै सीखे। कितनी की लुकाओगी बात, एक दिन या हांडी फूटेगी। किमे कोनी होंदा। मैंने तेरे ते क्या पूछा था कि तन्ने किमे खाया या नहीं खाया, या भूखा ही बरड़ाण लाग रहा है? मेरी मरगी भूख, और बाकी मन्ने बेरा है यो हाथ किसने फूक्या है। तू चाहे कितना लुको ले, बेरा तो मन्ने पाटे जागा बाद में। किसे ने कोनी फूका, क्यों तू बिना बात के शक करता रहे है? और वैसे भी माँ ने को हाँ, असली बात तो या है ना, यो हाथ माँ पे बळया है। नहीं, मैं या बात कहूँ थी कि माँ ने कोनी जलाया हाथ, यो अपने आप जला है। अमीन। हाँ। तू टेंशन ना ले, मैं ठीक हूँ। भाभी, एक बात बताऊं, अपने आप हाथ ने आड़ तै बळ सके है और पानी पैर पे खिंड सके है, लेकिन यो इतना हाथ कदे ना बळे। कितना लुको ले, बात तो मेरे सामने आवेगी। ठीक सै। अमीन, एक बार बात तो सुन ले। मेरे वजह तै तू फेर घर में कलेश करेगा और माँ फेर मन्ने सुनावेगी। मान लिया कर मेरी बात ने। ठीक हूँ मैं, किते ना मरदी। और जब और घरवाळां नै मेरी टेंशन कोनी, तो तू क्यों इतनी करै है? रजनी, बेटी। राम राम चौधरण साहब। हो री सै राम राम। के बात है, आगी बेटी की याद, हैं? के बात होगी चौधरण, मन्नै कोई गलती कर दी के आके? गलती कर राखी है। या कुलक्षणी भेज दी म्हारे घर नै, कोई लखण तो दिया होता इसतै। चौधरण, कोई गलती होगी तो मेरी बेटी तै मैं हाथ जोड़ के आप तै माफी मांगू हूँ, पर न्यू तो बताओ मेरी बेटी नै कह के दी, ल्याओ मैं धमका जांगा, के बात सै? ये माफी मांगण तै के होवै है? भुगतणी तो हमनै पड़ै है या, निर्भाग किते की। देखो जी, पूरी कोशिश करती होगी मेरी बेटी आपका दिल जीतण की, आपके घरां काम करके, ताकि आपके दिल में जगह बना सके, क्योंकि मन्नै उसतै इसे संस्कार कोन्या दिए जिसे आप बतावण लाग रहे सो। बाकी किमे ऊंच नीच होगी हो तै जी, देखो जी, आपकी ये बाळक सै, आपकी बेटी समझ के माफ कर दो जी। या माँ समझे है, हैं? कती ना समझती, ना तो काम ढंग तै करे, ना इसका बोल सूर का। नंगड़ घरां की, के लिया है इस बैग में? बैग में तो जी एक आपका सूट सै, एक बेटी का है अर एक रजनी खातर ले आया था, तीन सूट अर थोड़ा सा किमे खाण का, किमे फ्रूट फ्राट सै। राम राम बाबू। बेटी, राम राम, खुश रह, जिंदी रह। बस ये दिखे थमनै, जब भी आओगे, के ठा ल्यावै, के बात, मिठाई के पीसे कोनी हो के, और ये चीथड़े 200-200 आले। चौधरण, मैं ना अपनी औकात के हिसाब तै मेरे पर जो बण पड़्या, मन्नै वो कर दिया। अर वो कह्या करै जी, आपकै तै अनधन के भंडार भरे सैं, आप कड़ै म्हारे किसे चीज की जरूरत में रह रहे सो। राम के दया तै मैं तो आड़े ती आंते आंते तो मेरा काळजा थोबड़े में आ लिया था, इतनी ऊंची तो आप रहो, बिल्डिंग सै आपकी, मैं आपका के, आप किसी तै बात करो सो जी? अपनी औकात देख के रिश्ता करते फिर तम। तो जी मैं तो, कौन बाप न्यू सोचेगा? दो कौड़ी के इंसान, रहण द्यो। माँ, बहुत बेइज्जती कर ली। अपने ही घर में खड़े हैं, न्यू अच्छा कोनी लागदा। अर मेरा बाबू कौन सा रोज रोज आवै है? ये तो या तो कहना चाहूँ हूँ, रोज ना आवै, साल में एक दो बारी आवै तो ढंग का तो ले आवै किमे। अर मौसा, जब ना ए ब्योंत सै, तो जरूरी है कि यो लोक दिखावा करणा, यो झोला भर के नै ल्याणा, अर वो भी चित्तड़ पित्तड़ का। जीजी। हाँ। के बदतमीजी है मेरे बाबू तै बात करण की, हाँ? ओहो, बदतमीजी! तू तो मेरी माँ नै बहुत इज्जत देके बोलै है, है ना? अर क्यों, यो झोला क्यों ल्याया ये चिथड़्यां का भर के नै? तन्नै बेरा है ना, म्हारे घर में कौन किसा कपड़ा पहरै है? मेरे बाबू का जिसा ब्योंत है ना, वो इसा ले आया। रहण दे, जिसा ब्योंत है ना, उन लत्यां नै तो तू भी ना पहरती। काम आली आवै है ना, वा नीचे, वा लेके जावै उननै। ये 2-2 हजार के सूट पहरै, के तै पहरया कर, ये पहर लिया करे। अच्छा, ठीक सै, ठीक सै बेटी, देखे, बेटी देख, आखिर या तेरी सासू सै, तेरी माँ तै बड्डा दर्जा सै इसका, जन्म की नाते तेरी धर्म की माँ सै। बेटी, इसकी गेल्या ना न्यू मत बोल्या कर, आज तो मेरे आगे तू उल्टी बोल पड़ी है बेटी, गलत बात सै, देख मेरे ती आंते यो ज्ञान जे पहलां दिया होता ना, तो इब नै ये दिन ना देखणे पड़ते। स्यामी खड़े होकर नै के समझाण की कोशिश कर रहे हो मौसा जी आप? बेटी, मैं तो सिर्फ कोशिश नहीं कर रहा, सिर्फ न्यू बता रहा हूँ। एक बाप की हैसियत तै, अगर जब मैं आ गया मेरी बेटी तै मिलण, अर तो मेरी बेटी, इसमें मैंने कोई बहुत बड़ा कोई गुनाह तो नहीं कर दिया, जो आप दोनों नै मैं इतना बेइज्जत कर बगाया। यो मैला सा परणा, यो आधा पाट्या कुड़ता, नीचे चप्पल। ए, यो अपणा नै जब ये ढोंग करया करे, ठीक, मन्नै बेरा जिस तरियां रह हैं ये। अर माँ, न्यू तो पूछ ले, या है के तेरे बाबू की हैसियत, हैं? हमने तो शर्म तो ना आती होगी भाभी? हमने नहीं कह्या जीजी कि म्हारी हैसियत चांद को छूणे की है। हम तो जमीन पर बैठ के खावै हैं और जमीन पर बैठ के खा के राजी सैं। तू रहण दे, तेरे तो भाग खुल रहे हैं जो इतनी बड्डी कोठी में आगी। अर सोचणा तो तेरे बाबू नै चाहिए। अब छोरी ढंग के घर में जा रही है ना, तो उड़ै जाकर ना अपनी बेइज्जती ना कराऊं, अपनी छोरी की बेइज्जती ना कराऊं। तन्नै मिलणा है, फेटणा है, फोन पे बात कर लिया कर। म्हारी बेइज्जती करवाणी है ना इननै तो। थारी बेइज्जती मैं क्यों करूंगा? अर के मन्नै हक सै, अर के इतनी मेरी गुदड़ी सै, बाबू, आपकी बेइज्जती कर दूं? गलती तो थारी है, क्योंकि तमनै न्यू कोनी देख्या कि मैं गरीब की झोपड़ी में तै ठा कै अर महलों में अपनी छोरी नै भेजण लाग रहा हूँ। काल नै उसमें इज्जत देगे या ना देगे, उस कदर करेगे नहीं करेगे उसकी, बापू और बेटी दोनों जणे इसे प्रवचन देण लाग रहे हैं, जणो इस धरती पे इनतै बड्डा ज्ञानी कोए कोनी। इब ये एक दूसरे नै समझावेंगे, या सीख चाल्या करै अपणे घरां, ठीक है, सासरे में जाए पीछे कोनी होया करै। ए छोड़ दे नै, ये बोलना बेकार सै, आ जा, क्यां तै माथा मारै इनकै। चल बाबू, चा पी ले, आजा। हाँ। ठीक सै बेटी। टक्का दे रस तेरे बाबू के मुंह और में। दाऊ बैठा के ना आरती कर लियो नू। भगवान सै ना तेरे खातर तो यो, हम तो किम्मे कोनी। चाल। चा पी थी, कड़वा और हो गया मुंह। बेटी, कोई बात ना, कह दिया करें सैं, फेर के हो गया, तेरे तै बड्डी भी तो सै। तो बाबू, मैंने तो कदे शिकायत करी कोनी। हाँ, इनकी बोलण की आदत सै, कोई बात नहीं, थम भी तो सुणा दिया करदे मेरी गलती पे मन्नै। कोई बात ना बेटी, मैं तो है ना तेरी छाती मानूं सूं। अक तेरे ऊपर इतना जुल्म होण लाग रहा है, तन्नै कदे मेरे तै फोन करके एक बार बताई भी कोनी अक बाबू मेरी गेल्या इसा बर्ताव करै सैं। ना बाबू, मेरी गेल्या कोई गलत बर्ताव नहीं करता। अर माँ बाप तो अपणे बच्चों नै धमकाया ही करें, तो मैं भी वा चीज सोच कर शांत रहूं। अर रही बात थारे जमाई की, तो वे तो मन्नै राजी राखै हैं, पलकां पर राखै हैं बिठा के। मेरे तै बिना पूछे कोई भी काम कोनी करदे। अरे बेटी, मैं आया था, मैं जब तै देखण लाग रहा सूं, तू जब के हाथ में तौलिया क्यां तै ठा रही सै? के बात होगी? बता मन्नै, के बात होगी, के लाग्या तेरे? वो किम्मे ना बाबू, हाथ पर दूध गिर गया था। हाय, तन्नै तो झूठ भी कोना बोलणा आंता। तेरी बात तेरे चेहरे का साथ नहीं दे रहे। ऊपर तै तू मेरे तै या बात कहती है ना, आँख क्यों ना मिला रही थी? तू जाणती नहीं मैं तेरा बाप सूं? मैं तेरी बंद जबान तै तेरे भीतर का हाल बेरा पाड़ लूं, अर तू मेरे आगे झूठ बोलकर तू मन्नै बरगलावण लाग रही। बेटी, बता मन्नै साची के बात सै? इननै जुल्म करया है, इननै तेरे ऊपर किमे गेरा है ताता सीळा, चोट मारी सै, है ना? ना बाबू, मन्नै बेरा है, मैं उस इंसान के सामने बैठी हूँ जिस इंसान ने मुझे उंगली पकड़ कर चलना सिखाया, जिस इंसान ने मुझे ये सारी दुनिया दिखाई, तो मैं क्यूकर उस इंसान तै झूठ बोल सकूं हूँ? मेरी गेल्या किसे नै किम्मे नहीं करया है। और मेरे ही हाथ तै दूध गिरया था। हाँ बेटी, ठीक सै, तन्नै कह दी, मन्नै मान ली, ठीक सै, लेकिन मैं कहण लाग रहा सूं, घणे दिन कोना चालै यो संताप तेरे ऊपर। यो ऊपरला मालिक देखण लाग रहा सै। हम गरीब सां, ज्यां तै मजबूर सां, बेटी का बाप सूं, ज्यां तै लाचार सूं। बाबू, बेटी का बाप होणा लाचारपणा नहीं होंदा है, लेकिन अगर बेटी के बाप के मन में यो लालच आ जा कि मैं अपणी बेटी नै बढ़िया घर में ब्याहूंगा, अच्छे घर बार देखूंगा उस वास्ते, यो सब तै गलत करदा है। ए बेटी, फिर मैं के करता? मन्नै तो अपनी सारी की सारी जिंदगी गरीबी और गुर्बत में, तोड़े में, मुफलिसी में, लाचारी, कमजोरी और मजबूरी में काट दी। आ बेटी, एक बाप अपनी बेटी नै अगर जो सुख देवण की, उसनै अपने तै बढ़िया, अपने तै ऊंचे खानदान में ब्याहण का अगर सपना देखे तो वो के गलत करे? वो ही सपना मन्नै देख्या। लेकिन मन्नै के बेरा कि इस दुनिया में गरीब पैदा होणा गुनाह कोन्या, गरीब मरणा सबतै बड़ा गुनाह है, गरीब रहणा सबतै बड़ा गुनाह है। हर गरीब आदमी नै सोने के सपने देखण का कोई हक नहीं होता। या बात आज मन्नै बेरा पट गई मेरी बेटी पर, लेकिन मेरे करे का हर्जाना मेरी बेटी ना भुगतै ना। मैं सिर्फ इस बात के कारण परेशान सूं, यो पाप मेरै चढ़ गया। बेटी, बेटी, ए रजनी, बेटी, के हो गया तेरै? सुण बेटा, राम राम, राम राम। रजनी, मेरी बेटी, के हो गया इसकै? रजनी। एक काम कर विक्की बेटा, इसनै डॉक्टर कै लेके चल, डॉक्टर कै लेके चल। तो बेटा, इब ठीक सै के वा? हाँ तो भाई, लिया छुट्टी मिल गई तो। के चिंता हो रही थी म्हारै तो, क्यूकर बेहोश होगी वा। भाई के करां, ऊट पटांग खाती रह है, इब तो तन्नै ही बेरा पाट गया होगा। बस तो फिर ठीक सै, लिया। हाँ, धर दे भाई, तावले आ जाओ। क्या हो गया माँ? मिल गई छुट्टी, लेके आण लाग रहा है। बढ़िया, किम्मे कोनी हो रहा, तू इन चीजां में फंसे जाइए। इतनी बार समझाऊं हूँ तेरे तै माँ, या डोंडरेबाज सै, ठीक है, इसनै आवे है एक्टिंग, अर वा तेरे आगे कर दे है। अर भाई, भाई तो इसके ऊपर लट्टू हो ही रहा है। तो मैं के करूं, मेरी चालै है के? तो चला ने, घर किसका है? तेरा। तेरे होते होड़ अगर इस घर में तेरी नहीं चल रही, तो सोच, तेरे जाए बाद में इस घर की क्यूकर चलेगी अर क्यूकर यो घर बसेगा? तो तू मेरा तो आड़ै है ना गेट पै ताला बंद हो जाएगा, तू तो इस घर में बड़नी नहीं चाहिए। तू आ रही है, तू ये देख ले, के करूं मैं, बता दे। देखण लाग रही हूँ मैं तो, तन्ने भी भेजी है हॉस्पिटल में। बेरा मन्नै, 15,000 का तो पर्चा पाड़ दिया होगा डॉक्टर ने। बढ़िया बता। माँ। फिर डबल लग गए ना रुपये। या तो आई है ना उस दिन की, कदे किम्मे हो गया ले चालो डॉक्टर कै, कदे किम्मे हो गया ले चालो डॉक्टर कै, पीसा का खो करवावे निरा। तो भाई तै ऊपर तै काम छूटे। भाई तै कर या बात। ठीक। म्हारै चक्कर आके पड़ जावां, हम चक्कर आके पड़ जावां, तेरे नै चक्कर आवे, तेरा बीपी लो है, मुंह पर पाणी मारते ही इतना होश आ जा है। उसनै ठाकै नै महाराणी नै भाजो हॉस्पिटल में। तो या भी तो नू सोचे किस तरह काम तै बचूं, मन्नै तो बेरा है, ये छोरा ना समझता। ठीक सै, काम तै बचे है ना, तो माँ मैं तो चाली अपने सासरे, ठीक है? काम तै जो वा बचेगी, तू कर लिए। ये? ये के? क्या तो जाओगी, मैं अकेली दुखी होऊंगी। क्यों होवेगी दुखी? आगली हाड़ कती नू मोल ल्या के बैठा रखी है, काम करवा, ब्याह के गए ले आए हो थम उसनै, गाम गया था उसनै ब्याहण खातर। ठीक सै, तू भी कह सकै अपणे भाई नै ये बात। मैं कहूँ तो फिर वही बात है, सासू का तो नाम ए भूंडा होवे है। हाँ, नणद तो कती ए मोम की मूर्ति है, अक उसनै तो है ना कती नू लाड प्यार तै राखेगी भाभी। देख लिया वो तो मन्नै, किसा प्यार तै राखे तन्नै, ढंग तै बोलती भी कोनी, सुहाण कोनी, क्यूकर आगी तू रे? देख माँ, मैं ना चाहती मेरे ऊपर ताता बाजे अर थारे घर में कलेश होवे। मैं तो ना देख खड़े कोणियां तै के हाथ जोड़ कर ना अपने सासरे चली जाऊंगी, मेरे ऊपर रोना पड़ रहा है तो। ठीक सै तो तू चली जा, मैं अपना आप देख लूंगी, भुगत लूंगी। क्यों, मैं लेके आई थी उसनै बहू बना के उरे, सब किमे मेरे सिम रहा है यो। सारी उम्र होगी काम धंधा पीटते हुए, इब फिर यो काम में लाग जाऊं मैं। शरीर काम का कोनी, इनका काम करके दे दूं। तू भी जा बेबे, अपना घर बसा। बेटी, तू चिंता ना करे, हम तेरे तै दूर कोनी। मन्नै जिब बेरा लग गया ना तू अस्पताल में आ रही है, मेरे पै तो रोटी भी ना खाई गई, भाजी आई मैं। बेटी, कद ताईं छुपाओगी? मेरे तै तो तेरे बाबू नै बता दी, तू तो चूं भी नहीं करे ना। मन्नै के बेरा लगे था अक मेरी बेटी नै इतना दुख सै। तू ठीक हो जाए एक बारी। माँ, ये तेरे ही संस्कार हैं जो मन्नै मेरा घर बसाणे पर मजबूर करे हैं। बेटी, मैं न्यू ना चाहूँ कि तेरा घर उजड़ जा, पर कोई माँ न्यू भी ना चाहवे अक उसकी बेटी नै इतना दुख हो अर माँ बाप नै बेरा भी ना लागे। मन्नै कोई दुख कोनी माँ, हल्की फुल्की तो सबकी तबीयत खराब होंदी रहे है। ये बात मेरी आँख्यां में आग घाल के कह कि तन्नै कोई दुख कोनी। तू मेरी बेटी सै, मन्नै सारा बेरा है, मैं तेरा एक एक रूंग पढ़ लियूं हूँ, अक मेरी बेटी नै कितना क दुख सै अर कितना क सुख सै। पर तू देखदी जा, इब मेरी बेटी नै एक मिनट भी ना छोड़ां, ले जावांगे अपणा घर। ना माँ, इसी बात ना करे, अर मैं कित्ते कोन जाऊँ अपना घर छोड़ के। चल तू ना जाइए, पर एक बार हम कहवां न्यू तो कर लेगी? हाँ? चिंता ना करे, सारे काम सही होंगे। ठीक सै। ठीक सै, मैं तेरी सासू तै बतलाऊँ। एक तो ये उरै बैठी थी खून पीण नै, दूसरी ओड़ बैठ गई आके नै नागण किते की। मन्नै भी देखिए, मंजू कह दिया करे ना, मैं बैठण दूंगी आराम तै। ना वो कर तू, देख तू। एक तो ये उरै बैठी थी खून पीण नै, दूसरी ओड़ बैठ गई आके नै नागण किते की। मन्नै भी देखिए, मंजू कह दिया करे ना, मैं बैठण दूंगी आराम तै। ना वो कर तू, देख तू। खा पी के ना, मैंने कोई का मुंह भी जड़ेगा, सब किमे जड़ेगा, या तो भाजती भूंडी लागेगी। पिछली बार तो इसका हाथ बच गया था, इबकी बार या न्यू सोचे ना किमे कोनी करे। एक बार इसके माँ बाबू नै जाण दे, फिर देखिए इसका हाथ हाथ नहीं, इसनै सारी नै फूकूंगी मैं। बैठ कर रोगी अपणा कर्मां नै या। कती जीणा हराम कर राख्या है। देख, मैं भी तन्नै क्यूकर रहण दूं रे। भाई, माँ, ये बाहर आई रसोई तै। अरे, के हो गया रे? काम भी ना करण देता। मैंने को हमारे पे वो गैस मंदा करया, कदे सब्जी बळ जे नै। क्यों? खामखां घणी बळ जाएगी, फिर कड़वी हो जाएगी। अच्छी बात कह, डट जा। हाँ। आ जा भाई, के कहूँ था? हाँ, के बात? सारे बताऊंगा, रुको। सारे क्यां तै इकट्ठे कर लिए तन्नै? मेरे तै बात कर रहा था तू तो। हाँ, सारे के बीच में होगी बात तो। अरे किमे बात भी होगी, बोलेगा। माँ, साची बताइए, मेरी भाभी रड़कै कित तै, अक तेरै आगे का ठावै है? के मतलब है ये बात बोलण का? मैं तन्नै बूझूं हूँ, जो बात बूझूं ना, वो उसका जवाब दे दे बस। के हो गया? के महाभारत छेड़ राखी है इबे? महाभारत छिड़ेगी, छिड़ी ना है इबे। हाँ चौधरण, बोलो, जो कमी हो म्हारी छोरी में, म्हारे मुंह पै कह दो, हम घेटी में गूंठा दे जावांगे। इसमें खूबी भी के है, नू बताइयो। सुण तो सही तू। तो कमी है वो बता दो, जो खूबी ना है उनका क्या जिक्र करो, जो कमी है वो बता दो। किसे की कदर जाणे है या करणी? अच्छा। हैं? खाणा पीणा इसनै बनाणा आवै है? अच्छा। हाँ, इतने बहानेबाज है या, काम तै बचते हांडे जा, सिंगर के नै, कदे किन्नै अर कदे किन्नै। माँ, एक बात बता, खाणा तन्नै बनाणा आवै है? क्यों कोनी आता? कै साल हो गए, थारै तै मन्नै बणा के खुआया है। चल छोड़ उन बातां तै, नू बता, मेरी भाभी का हाथ कुकर बळ्या था? मन्नै के बेरा, किमे बनाती होगी। किसी बहकी बहकी बात करण लाग रहे हो तुम। बळ गया होगा। यार, वो बतावै थी मेरे तै, उसने खुद बताई है। ओ भाई, वो आप तै ना बळ्या, वो हाथ बाळ्या गया था। बाळ्या गया था? हाँ। ले, बावळा हो गया क्यों? रजनी, भाभी, लाग रहे हो? जै आज भी सच ना बोली नै, तो नू सोच ले, तेरा बेटा तेरे तै दूर हो जाएगा। ये बात सै देख, किमे न किमे तो बात सै इस घर में, मन्नै आंदे भागवान बेरा पाट दिया था, कोई ना कोई बात सै। हाँ। सच्ची बता दे, सबके आगे बता दे। एक बात बताऊं, जे बेटे बरगा देवर साथ में हो ना, तो उस भाभी नै डरण की जरूरत कोनी होंदी। माँ। कोई तो इसा हो घर में जो लिछमण कहलावै। रावण तो घर घर में पैदा हो रहे सैं। रजनी। चौधरण, कती नू हाथां पै राखां हां। मैं तेरे तै बात ए नहीं करदी। भाभी बोल। तो आप आपका एक कहूं थी, और इब ना, ये हाथ तोड़ के दूसरा हाथ में दे दूंगी। के सै यो? मेरे घर में आके नै, बोल। मौसी, ये क्या है मेरी बेटी का? एक बार रुक जाओ। भाभी बोल। समझे कोनी। के बोलवाओगा भाई इस पे? तन्नै शर्म ना आती, माँ के ऊपर हाथ ठाण लाग रही है। कै दिन पत्थर बना रहेगी? तू रह जाएगी। तन्नै शर्म ना आई, तू भी ब्याही थी है। हाँ तो? तो? मैंने तेरी छोरी का के कर दिया फिर? अपने घर क्यों नहीं जाती? नहीं, मेरी छोरी का डंडा तेरे तमाला कमे। मैं अपने घर ना आ रही हूँ, अपने पीहर में आ रही हूँ, ठीक है? सॉरी। हमने मेरा जबान नीचे कर ले। है। चुप हो जाओ रे, क्यों रे? के बात है, बात बता मुझे। बता बेटी, तन्नै तेरी माँ की सूं लागै? ना हमें माँ तै पाछै म्हारा मरिया का मुंह देखे। माँ की सूं लागै, लागै, जै तन्नै सच नहीं बताई ना, तो नू सोच ली मैं मर गया तेरे खातर आज। भाई, देख लिया मैंने, मेरी भाभी आज भी ना बोले, मैं बोलूंगा। ले देख ले अपनी आंख्यां तै, उसमें इतनी मिर्च पड़ रही सब्जी में। माँ, के है सब? तै तो नू कहवै थी। मन्नै दे दे यो फोन, यो चौकी में जागा। के इसका हाथ जल गया था? के कहवै थी तू मेरे तै? क्या करूं स्याणा, घर बसाण वास्ते छोटे मोटे झूठ तो बोलने पड़े हैं। वाह बेटी, इतने भी झूठ ना बोले कि आदमी का जी जांदा हो, अर मर्दा रे झूठ नहीं बोले, सच्ची नहीं बोले। अरे तो मेरे तै झूठ बोलने की क्या जरूरत थी? मन्ने तेरे तै कदे नू भी कोनी कही कि तू या चीज ठा के उरे नू ना करे, गलत करे, सही करे। जो भी बात थी मेरे तै सच सच बता देती। तो मेरे वजह तै थारी और थारी माँ के बीच में दरार आ जांदी, वे मन्ने ठीक लागदी? हाँ, यो शरीर का नाश होण लाग रहा, ये ठीक सै। यो तेरी वजह तै होण लाग रहा है, जो कुछ होण लाग रहा है। जब तू पहले कोई एक्शन ले दे ना, हमने बता दे, सारी सच्चाई का हमने बेरा पट जाए। तो आज यो दिन नहीं, अब ये तन्ने मारण की भी सोच सके है, यो दिन तो नहीं आवे कम से कम। अरे भाई, एक बात और बताऊं, वा खड़ी दो मुंह सांपण, अपनी भाण, उसका हाथ भी मैं है। हाँ, के ख्याल है इस बारे में? बोलेगी किमे? अक और रह रहा कोई सबूत इकट्ठा करना? अरे तू तो एक लुगाई थी, तू भी किसे घर की बहू सै। जे तेरी सासू तेरे गेल नू करे तो के करेगी तू? तो इसमें मेरी के गलती है मौसी? एक और ले, तेरी गलती या है, अगर तन्ने तेरी भाभी का फेवर लेना था, ना कि तेरी माँ का। तो तेरी माँ ने न्यू बेरा पड़ना चाहिए कि तेरे गेल हो जिसा, जब उसका कितना दर्द हो, जितना आज मेरे सै। तो भागवान, सुनो, इसा है, इसके मन में एक बार म्हारी बेटी के खिलाफ अगर इसी साजिश करने की मन में आ गई ना, तो फिर भी करेगी यार। सारी जिंदगी वा जागी नहीं। हम दोनों म्हारी बेटी ने इस नरक तै दूर ले चालां सां, और हाथ जोड़िए म्हारे तै कोई गलती हो तो, लेकिन हमने तेरे तै या उम्मीद कोन्या थी चौधरी ने। ना, ना चौधरी। बस माँ, बाबू, ये अकेले रहूंगे उरे, मन्ने भी इसा घर की जरूरत कोनी। मैं गेले चालूंगा, चालो। भाई, किसी बात करे है? किसी बात करूं? तू तो बोलना ना, नाश की जड़ तो तैं सै इस घर में। शर्म तो आवै कोनी। कितने दिन हो गए तन्ने उरे आए? घर कोनी दिखता तन्ने अपना? मन्ने तो पहला ही कह दी थी माँ तै कि मैं अपने सासरे जाऊंगी। बेटा, सारी गलती मेरी ही है, मन्ने रोक राखी थी छोरी तो। अरे रजनी, हाथ जोड़ के माफी मांगू हूँ, जो व्यवहार मन्ने तेरे गैल करया, मन्ने नहीं करना चाहिए था लाडो। माँ, मेरे ते माफी ना मांगो, बेटी बना के अपने गले लगा लो, मेरे लिए वाही बहुत बड़ी बात सै। हाँ बेटी, तू ही तो है मेरे घर की लक्ष्मी। मैं भूल गई थी, मैं भी तो बेटी की माँ हूँ। ये होया करे माँ संस्कार, इन्ने कहा करे अच्छी परवरिश। अर एक देख वा खड़ी तेरी मारत। एक तो तुमने दिए सै अपनी छोरी ती जो गुण दिए सै, इतने अच्छे अच्छे गुण दिए सै, अपना बसाती ना दूसरे का बसण दे रही ना। अर एक म्हारी छोरी में देख लो, जो इतना होने के बाद भी आज भी या इस घर ने छोड़ने तैयार कोन्या। बाबू, माँ, सबसे बड़ी गलती तो मैं मेरी मानू हूँ कि मन्ने इन चीजां का बेरा कोनी था। मन्ने इससे कई बार कोशिश भी करी पूछण की, पर इसने बताई कोनी। सिर्फ इस मारी इस घर की इज्जत बनी रहे, मान मर्यादा बनी रहे, बेटा और माँ के बीच में किमे बात नहीं होवे। हम ना चाहते कि थारा धणीबीर के बीच में दरार पड़े। ले बेटे। काट दे इस वीडियो ने इब्बे भाई, म्हारे आगे। चलो भीतर चलो तुम। चाय बना दे बढ़िया, इनके खातर। तुम भी माफी दे दो मन्ने। जब हमारी छोरी ने माफी दे दी, तो हम किस खेत की मूली सां? रहना हमारी छोरी ने सै, हमने नहीं। और हमें इतनी इतनी उम्र खा गए, म्हारे बहू बेटियां के, बेटी जमाइयां के बीच में दरार बनांगे, तो आण वाला टेम में किसा बीतेगा? सोचो, 10-20 साल आगे की भी सोच लो, कोई बात ना। हमारा जमाना कुछ और था, आगे कुछ और आवे, उस तै आगे कुछ और आवे। समझो इस बात ने। कोई बात ना भागवान, सारी मन्ने भी माफ कर दियो जी, बेटी का मोह में आगे मन्ने भी हाथ ठा दिया ऊपर। ना जी, कोई बात कोनी, गलती तो थी ये मेरी। तो सही करा माँ, ये अक्कल भी कोनी लागे। कोई बात ना, पूछो ये भी पानी नहीं हो, आख्या पानी सै, यो न्यू जाया नहीं करया करते। यो। बेटी, चल तू भी नहा धो ले, अपना बैग पैक कर ले, अपना पहुंच अपने।